तो गाइस, आज हमन मंगाए हन साड़ी। तो हमर प्रियांशी आज अनबॉक्सिंग करत हे। चल प्रियांशी, अनबॉक्सिंग कर। हाँ? मैं तो अंडा ले नी निकले हंव तो काला अनबॉक्सिंग करहां का? चलो नानू, हाँ चलो। Welcome guys. ले ना वो, अनबॉक्सिंग कर ना वो प्रियांशी। या, ले ले। या। हाँ, चल तो चल, अनबॉक्सिंग करत। तो हमारा छोटू से ब्लॉग में स्वागत भाई। हाँ, ये काय करत हे? स्कैनर पे स्कैनर करत हे नानू। ये देखो गाइस, इसको गौर से देखो, ये इस बच्ची को 1 साल हो रहा है, अनबॉक्सिंग करने जा रहा है। ये जाए, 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 जाए। लुटी पुत वाला अनबॉक्सिंग। चीरहरण कर देथे साड़ी के तो। ए प्रियांशी, ये हमारा अनबॉक्सिंग गाइस, देखो हमारा अनबॉक्सिंग। चीर फाड़ के अनबॉक्सिंग करते हैं। हैं? किधर चला गया जी? ये हो गया हमारा अनबॉक्सिंग प्रियांशी द्वारा। बोलो तो चीरहरण अनबॉक्सिंग। अच्छा है, कपड़ा अच्छा है, मस्त है। ओह। खेल दी। नानू, प्रियांशी, मोर तरफ देखना बट्टू। उधर, उधर। ये देखे। ओए नानू। वो मस्त है। उला दे, उला, उला। देख ना, कपड़ा देख कैसे हे ते। कैसे है तुम्हें जानता? ओला कपड़ा ला ओइल देखा गा कैसे हे, कलर पसंद आत हे। ये काय करत हे? ये अनबॉक्सिंग कर, झिल्ली लौका तक अनबॉक्सिंग करबे प्रियांशी। अरे यार। ये। इधर से। ये। ए, ए, ए। बाप रे, गुस्सा। अब तो मैं उहेच के मंगा। हाँ हो, मंगा लेबे। दाई के लइका हे गा। खड्डा ला, डब्बा ला, साबुन ला, बिस्कुट फिस्कुट के झिल्ली ला। हाँ जी, अहू ह जिसने कहे रहे, जिसने देखे ना, जिसने। हाँ, हाँ, बढ़िया। Very good. कपड़ा से देख के मस्त करे, इतना गायब कर ले। हाँ। एक ठन तो विश्वास कर के चले, एक ठन दे दी सही जी। नहीं, उसने नहीं हो। नहीं तो ओकर नंबर सेव हवे ना बेचारा, पर्सनल। ओकर पूरा होलसेलर के रेट में हे गा, कपड़ा बढ़िया हे। एक बार ते मैं बताऊं तोला, सुनीता, मतलब ना देख, अब ओकर ग्राहक बन गए ना, अब जब भी स्टेटस डाली तो हम देखबो, खरीदबो, ऐसा टाइप के, तो सब चीज ला देखथे गा, मार्केट वैल्यू। बढ़िया हे। कपड़ा अच्छा हे नहीं ओकर, कपड़ा अच्छा हे नहीं ओकर। हाँ। अब ते प्रियांशी, तोर बर काय लेबो? चलो ठीक, कम से कम बढ़िया तो हे कपड़ा। ये अरे यार। चलही, चलही, चलही। ए प्रियांशी, हमारा प्रियांशी ब्लॉग में स्वागत बा। तो का किया जाए पिंसू रानी? हैं? पहले ले दे है ना, तो बढ़िया से ले दे। ये अरे पहले का।